आपोस्तल पेद्रो प्रमाणे जेजूक एक गजाल स्पष्ट कळीत आसा, तीच मोगाची गजाल. म्हणजे पेद्रो जेजूचो मोग करता म्हणून जेजू जाणा. हे जेजू सांगना बगर पेद्रोच हे सांगता, सोम्या तू सगळे जाणाय, हांव तुजो मोग करता म्हूण तू जाणाय. ह्या उतरांनी मोगा संबंधी एके रितीची विशेष धैर्याभरीत खात्री पेद्रो उचारता. सिमांव, जुवांच्या पुता, तू म्हजो मोग करताय गी म्हणल्या जेजूच्या सवालाक पेद्रो वय म्हणून सादी जाप दिना. आपणे जेजूचो मोग करचे विशीं जेजूचो सारकें जाणा म्हणली ताची जाप निजायकी आमकां अजाप करता. जेजू पेद्रोचे जापीक विरोध करिना, बगर जेजूची जाप पेद्रोक जबाबदारीचे मिसांव दिवच्या मुखांतर जेजू दृढ करता. तीन पावटी जेजून केल्ल्या मोगा उदेशी सवालाक तीन पावटी जेजून दिल्ली मग करपाची जाप तीन पावटी जेजून पेद्रोक जबाबदारी दिवपाक कारण जाता. जबाबदारी मोगाच्या मनशाक मात्र दिवयेत. मोगाच्या मनशान मात्र गोवळीकपणात असलें जबाबदारीचें काम करियेत. देवान संवसाराचो मोग केल्ल्याचो रूपकार जेजू. आखेर पर्यंत शिसांचो मोग केल्लो तो आतां शिसांतावन मोगाची जबाबदारी आशेता. पेद्रूय आपलो जीव दिवच्या मुखांतर जेजूच्या मोगाक साक्ष जातलो. जेजू, हांव तुजो मोग करता म्हूण तूं जाणाय म्हूण धैर्यान सांगूंक हांव सकतां.